أعوذ بالله من الشيطان الرجيم. أعوذ بالله من الشيطان الرجيم. أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. بسم الله الرحمن الرحيم. بسم الله الرحمن الرحيم. तख्ती नंबर 2 मुरक्कबात। अलिफ लाम लाम अलिफ जीम अलिफ लाम अलिफ मीम अलिफ लाम अलिफ बा अलिफ लाम अलिफ लाम जीम लाम अलिफ लाम बा लाम अलिफ बा लाम बा काफ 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 बा काफ ता काफ अलिफ काफ अलिफ बा काफ ता ता काफ ता बा ता सा नून या बा अलिफ ता अलिफ सा अलिफ नून अलिफ या अलिफ बा सीन या सीन